पुरुषोत्तम महाराज माळेगाव एनोर तर्फेती 101 रुपया बहुमान दिने, एर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हेलो। तो चिराचिर निवास करेवाळ श्री गुरुदेव शक्ती, हेलो। जगद्गुरु सेवालाल महाराज, चापालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबा याडी। आज ए माळेगाम तांडेर माई श्री संत चापालाल महाराजेर पुण्यतिथी छ। ओ निमित्त बाहर गामेर आए हमारे कविजन बड़े सुंदर भजन आपणेन सुनाए, एर बद्दल धन्यवाद। तो गामेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, ग्रामवासी बंधू आणि भगिनी, केरो तात्पर्य म कोई कवि छेनी, महाराज छेनी, जर बोलता बोलता शब्द र शब्द वेजाय तो माफ करेशो, म प्रार्थना करताणी म मार वेडेवाकडे शब्द सादर करू छू। बोल सद्गुरुनाथ महाराज की। अतुल चव्हाण पोहरा एनोर तर्फेती 21 रुपया बहुमान मळे, एर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, पिसा परलित करो। हा, आपणो रामभाऊ चव्हाण एनोर तर्फेती 51 रुपया बहुमान मळे, एर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज की, चापालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की। तो आपणे मनक्यारे जन्म माय छा, लाखो जन्म करे पुनि जाके तब पाए महाराज। धन्य भयेम आज मिले तुम, सिद्ध भये सब काज। ई लारेर जन्म माई काई तरी आपणे पुण्य किदे व्या, दान धर्म किदे व्या, भजन पूजन किदे व्या, साधु संतेर सेवा किदे व्या, करताणी आज मनक्यारे जन्मेन आयन मळो छ, तो आज मनक्यारे जन्मेन आपणे संधी मळी छ, तो संधीरो आपणो काई तरी फायदो ले लेवा। तो करताणी ना, तो एरे साधु संत केगे छ, भिया सदा अनमोल संधी न मार दुंदाळ गोरो। अन सदा अनमोल संधी न मार दुंदाळ। या सदा अनमोल संधी न मार धुंदाड हंगोळो आंधी न। कारण की ए हंगोळो आंधी आपणेन कना घेर लिए, एरो कोई भरोसो छेनी। तो एरेसे आपण हुशारीती रेवा। अब, हा, तो करताणी केर छ, भिया सदा अनमोल संधी न मार धुंदाड। सदा अनमोल संधी न मार धुंदाड। सुखेर माई आवनी, सुखेर माई आवनी, मरे आराधमानी गोविंद, धन रत माया रे, भूमि मामा। धन सदा अनमोल संधी न मार धुंदाड। दुखे माई नाम र सुखेरे माई आवनी, मरे वेळा हरदे मा आयनी गोविंद, रच धन माया रे धुंदी म, मार धुंदाड हंगोळो आंधी म। तो एक प्रकारे आपणेन मनक्यान दुःख वेगो, संकट वेगो, तो परमेश्वरेन आपण हाक माराछा की मारो दुःख निवारण कर, अन सुखेर माई ओरो नाम लेवाळ छेनी। तो एरे सारू आपण सुखेर माई जर ओर परमेश्वर नाम लिदे, तो आपणे पर दुःख कमी हुये। तो करताणी साधु संत केगे छ, भिया सदा अनमोल, सदा अनमोल। सदा एन गोतो मायाम भूल पड़ी। धन गोद बेटा बोड़ी खेत चारी वड़ी। बको अटको झाड़े रे पांगे मामा। सदा अनमोल संधी न मार। हा, शामरावजी चव्हाण, ए भाऊ सामुती 51 रुपया बहुमान। मतनी ती पाप बडरो। अमोल वेळा जलमेरी रे, येन काई गमामतनी। पोथी पुराणेम देखनी, देखनेती पाप बळरो। आहो, धर्मे सारू जीव देन च्याच्या म्याम्या कररो। ऊठ उभो कर गर्जना, घरे माई का मररो। साधु संत मार हाक, पोथी पुराणे माई देख। तो एरे साधु संत आपणेन हुडांगेरे दिशा बतागे कि ए मार्गेती चालो, हाँ, आछे मार्गेती चालो, वाईट मार्गेती मतलब केरी खराब मत करो, आईट मार्गेती, हाँ, आछे लाईनेती चालो। कारण ये साधु संत आपणेन मार्ग बतागे छे। तो करतानी केर छे, अमोल वेळा जन्मेरी, येन काई ग ममतनी। वा, वा। आहा। ए स्वातंत्र्यरो बळद खरो पण गुलामगिरीरो सोर छनी। ए हक्केरो कुकड़ो आचो पण ए दुश्मनेरो मोर छायनी। साधु संत मार हाक, पोथी पुराणेम देखनी, देखनेती। आहो, स्वातंत्र्याचा बैल खरा, पण गुलामगिरीचा थोर नको। हक्काचा कोंबडा बरा, पण दुश्मनाचा मोर नको। स्वातंत्र्यरो बळद खरो, गुलामगिरीरो थोर छायनी। हक्केरो कुकडो आचो, दुसरेर घरे खपशुरत जर मोर विये, आपणो कोई कामेर? अरे आपणो कुकडोच कामेर, रातेर 4 वाजता उठच, बांग दच, सेन जगाडच। हाँ, तो करतानी साधु संत केगे छे, ई विषय माई कमर जास्त बोल, अब शब्देरो शब्द वेगो वे, सेन क्षमा मागतानी भजने विराम देतो। सद्गुरुनाथ महाराज की जय। हाँ।